ये ददा। का हो गे रे, का हो गे रे? मेरा कनिहा टूट गया जैसे लग रहा है जी, बहुत पिरा रहा है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी मन, आप सबो झन के स्वागत हे हमर वीडियो गोदी के लफड़ा पार्ट 2 रोजगार गारंटी में। तुमन यार वीडियो ला देखथा लेकिन चैनल ला सब्सक्राइब नहीं करा यार, अउ कमेंट में अपन के नाम नहीं देवा, तो कमेंट में अपन के नाम अउ गांव के नाम जरूर देहा अउ चैनल ला घलो सब्सक्राइब जरूर करहा। अबे सारा हो, तुहर जय जोहार जय छत्तीसगढ़ के चक्कर में ती घाम हो गे नहीं। चला चला जल्दी जल्दी खंती ला बोहा, मेट मन के आए के पहली जल्दी जल्दी मेड़ में उद्दे उद्दे फेंक दो। चलो चलो, आओ आओ। तो चला संगवारी हो, ठीक है, आप मन ला बाद में बात करबो। एदे घाम ह ज्यादा उगे ने, हमला खंती बोहे बर जात हन। ठीक है, अपन वीडियो के मजा लो। चल चल चल, मैं खनत जाऊँ तेला जल्दी जल्दी फेंक, मेट मन के आए के पहले, चल चल। तहूँ ह फेंक ना वो, दोहा देख तो मंगलू घर के भौजी कैसे फेंक मारत हे। हाँ हाँ, फेंक रही हूँ ना जी, कभू ऐसा वाला बूता नहीं की हूँ ना। ये ददा। का हो गे रे, का हो गे रे? मेरा कनिहा टूट गया जैसे लग रहा है जी, बहुत पिरा रहा है। हाँ, ये दे देख, अभी एको करी माटी ल फेंके नहीं तो तोर कनिहा पिरात हे। इसने करबे ते हरे। तो मैं क्या करूं? मैं कभू ऐसा बूता काम नहीं की हूँ, तो मेरा कनिहा पिरा रहा है तो उसमें मैं क्या करूं? भैया जा, दूती बैठ जा, मैं फेंक डाले हूँ, जा। अरे अरे, ये का करत हो तुमन? हम तो झुलवा तो झूलत हन गा दे गा। कैसे गोठियाथस रे टूरा कहीं के? काय करत हो तुमन एमेर माटी ले काबर खनत हो? तोला तोपबो, ओकरे बर माटी ले खनत हन, खचवा करत हन तोला तोपे बर। अउ कछु? कैसे गोठियाथो रे टूरा तुमन उल्टा सीधा रे? तुमन ला सोच सोच पूछत हों काबर खनत हे माटी ल कके, त उल्टा सीधा गोठियात तुमन। तो तोला का करे बर हे गा? हमन कछु बर खनन ना एमेर के माटी ला। ते कोन होथस हमला पूछइया, बता तैं? कछु बर खनन ना, ओकरे बर उल्टा उल्टा बोलत हन मैं। ते कोन होथस हमला पूछइया? मैं कोन होथों तुमन ला पूछइया? बता मैं कोन हों तेला। हमला नहीं जानना है ते कोई रह। चल चल यहाँ से निकल, हमला जल्दी खंती करन दे, जल्दी यहाँ के मेट सेट मन के आए के पहली हमला जल्दी ना दूधी कोती बोहना है, जल्दी मेड़ मेड़ में डालना है माटी। ते चल चल निकल निकल यहाँ चल, डिस्टर्ब झन कर। अच्छा, त तुमन गोदी बोहत हो, बोहो, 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 कछु हिम्मत से बोहो। अरे मेट मन यहाँ नहीं चाय, दिन भर नहीं आए मेट मन, तुमन बोहो। ए, ते कैसे कथस जी? कैसे नहीं? काबर नहीं हे मेट मन? जब एमन खंती बोहात हे, गोदी बोहात हे, त काबर नहीं हे? एमन चेक करे बर बता तो। हैं? कोन हस ते तेला बता तो। चलो बाबू हो, बता देथों मैं कोन हों। मैं तुहर ग्राम पंचायत के पंचायत सचिव हूँ, समझे? मैं ही लिखे तुहर गोदी, तुमन के गोदी बोहे हो तेला। का? तहीं पंचायत सचिव हस? माफ कर दे गा हमला, माफ कर दे गा। ओ टाइम तो कोई दूसर रहिस गा। ते नवा आयस कस लागथे। कैसे उद्दे उद्दे बदल जाथे गा? अरे बाबू हो, यहाँ तो सरकार बदलत देर नहीं हे, तुमन तो पंचायत सचिव के बात करत हो। हमला माफ कर दे गा, हमन उल्टा सीधा बोल डारे हन, हमला माफ कर दे गा, हमर गोदी लिख देबे, लिख देबे। हाँ, हाँ, नहीं लागे, मेरी सी मात के, तुम गोदी लिख दो, लेकिन बाबू हो, ये तरिया में गोदी नहीं खुले, एकर खाल्हे तरिया में गोदी खुले, तुमन गलत तरिया में ना गोदी ला बोहत हवा। का? ए तरिया में गोदी नहीं खुले? ओहो, तब कैसे करबो गा, हमन अतका गोदी बोह डारेन गा। ओकरे बर तो तुमन ला पूछत रहे रे बाबू हो, काबर यहाँ के माटी ला खनत हा कके, लेकिन तुमन तो उल्टा सीधा जवाब दे हो। अतका टाइम तो तुमन ला बता देत हे, दूसरा तरिया में जाके तुमन गोदी बोह ले रथा, लेकिन तुमन, तुम्हरे करके कारण है। अब कैसे करन गा, हैं? अतका गोदी बोह डारेन तेला गा। हो ले लिख देबे ना, हो लिख देबे ना। नहीं, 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 नहीं बाबू, उसे में गलत सलत काम नहीं करो। जाओ तुमन, एकर खाल्हे तरिया में गोदी बोहा, जतना बोहे रहो उतना में लिख दे, जाओ, जाओ। आई, खाल्हे तरिया में जाबो। ओहो, बनेच बेरा हो गे यार, ये घाम घलोक हो गे। कैसे करबो रे मंगलू, बनवारी, जाबो का? घाम बनेच हो गे यार, भाई के काली ले जाबो, आज नहीं जान ने। हाँ, हाँ, सही कहा तू, काली ले जाबो। हमर घर के तो एकदम लाल हो जाए ज्यादा घाम में। काली ले जाबो, काली ले जा। ले गा त सचिव साहब, हमन काली ले आबो बोहे बर, आज नहीं जान, ज्यादा घाम हो गे हे। लो ठीक हे त बाबू हो, तुहर मन काली ला जाहा खाले तरिया में, याद रखिहा, हाँ। रहा बाबू, काल आओ खाले तरिया में खंती बोहे बर, तब मजा चखाहूँ तुमन ला। बड़ उल्टा सीधा बोले हो ना मोला, आओ कल तुमन खंती बोहे बर। ले त सचिव साहब, हमन काली ला आथन गा, बिहाने ले खंती बोहे बर खाले तरिया में। ले ठीक हे, हमन जात हन। हाय, सकइस रे, दू गोदी के माटी के फेंकत ले एड़ी के पसीना तरवा में चढ़ गिस हे। चल, चल, फलानी ना बइठ, बइठ। थक गेन, जाना तो बड़ माटी फेंके ना, बइठ। सचिव साहब आही तहाँ लिख लिही, तहाँ ले टेंशन नइ रहे, पैसा मिलही, बइठ। कइसे बे भकला, नइ सके का फेंक के खंती ला? ये दे अभिच्चे तो सके हन मंगलू भाई, ये दे पानी वानी पीबो, बइठबो कहत हन हमन, तोर भौजी दुनो। ले दे बइठत हन हमन नइ। चल रे फूलमती, एती आ बइठबो, थक गेन ना तो बइठिया। कइसे जी बनवारी, तुमन नइ सके का? कइसे खड़े होके देखत हव? अब का दुख बताओं यार भकला भाई, तहू मन ह मेर तीर तीर में धरे चुप चुप फेंक डारे तो बइठ डारे हो। ये दे मोरो थोकुन बाँचे हे, ताहले महू ह बइठा। का करबे, जादा धुरिया में धर पारे हँव, फेंकत ले माटी ले एतिक पसीना होती, ओतिक पसीना होती, चुचुआत हे। ले कइसे करबे, लगे रथे ऊंच नीच। जय राम गा सचिव साहब, आ, तोइच ला अगोरत रहेन, दे दे, हमन खंती ला ना फेंक डारे ना, गोदी बोह डारेन, लिखबे कहिके तोइच ला देखत रहेन। का कहे? ते गोदी बोह डारे ने? कोन किहिस तोला गोदी बोहे बा? तहूँ काय मजाक करथस गा सचिव कका, काली तो तहीं केहे हस, खाले तरिया में आ जाहू, अउ खंती बोहू केहे हस, आके बोह देन गे दे गा। हाँ, ओला तो कहे रहेंव मैं, लेकिन तुमन ला अतका बिहाने ले कोन आके बोहे बर कहे रहिसे? 7:30 बजे के पहिली तुमन ला खंती बोहे के चालू नइ करना हे। अउ तुमन, हमन आएच नइ, तुमन बोह डारे हो, हमन कइसे मानन कि तुमन खंती बोहे हो कहिके? कइसे बात करथस गा सचिव साहब? ए खंती बोहे में देह नइ दिखत हे तोला का? खचवा खचवा। अउ कइसे मानन कि तुमन खंती बोहे हो कथस, सही? हाँ, हाँ, दिखत हे चरचर अंगुर। अउ ये काय माटी ले एकदम से अउ तुमन तरिया में पाड़ देव के ऊपर में चढ़ा नइ सकेव का? तुम्हर बाबू आज के गोदी नइ लिखाय। ए सचिव साहब, उसने झन कर गा, ते लगत हे काल के हमर उल्टा सीधा बात के बदला लेथस, उसने झन कर गा, काल के बात बर हमन तोला माफी मांगत हन गा। नहीं, नहीं, नहीं बाबू, आज के तो तुम्हर गोदी नइ लिखाय, तुमन कसनो करो। लिख देना गा सचिव साहब, देखत तो हस, कालो बोह डारेन, आजो बोह डारेन गा, कतक ले रोज रोज के इसने जात रही गा, लिख देना गा, लिख दे गा। नहीं, नहीं, नहीं बाबू, मैं काबर सरकारी नियम ला तोड़हूँ, तुम्हर खातिर बता नहीं। काली ले तुमन इही तरिया में आहू 7:30 बजे, अउ जोन मनरेगा के कार्ड बने तेला लेके आहू अउ आधार कार्ड लेके आहू। पहले रजिस्टर में तुम्हर नाम एंट्री होही, ओकर बाद तुमन खंती बोहे के चालू करो। अइसने बोह दियो तो फेर नइ लिखाय तुम्हर गोदी ह, समझ गे? ए दे निपोर, फेर आज के ओतका बोहे देख गए रे। हाँ जी, हाँ जी, मोला लागत हे, घूस ले कस लागत हे जी। थोर मोर पैसा देबो कहो ना जी, त लिख दिही। अरे हाँ रे, सही कहे रे, ओकरे कर ले हमला यह साधत हे। मैं तो समझ ही नइ पात रहें, बने बुधियार हस रे डौकी तेहा। ले ना गा सचिव कका, कुछ ले दे, बना ले गा, कम से कम आज के लिख दे गा, कल के नइ लिखे ता। कुछ थोड़ा बहुत ले लेबे गा। का कहे? ते मोला घूस दिहूँ कहत हस? कुछ ले दे के बन जाही कहत हस? हैं? मैं तोला घूस कहे दिखत हँव का? बाबा, नहीं गा, उसने नइ कहत रहें गा, मोर मतलब उसने नइ गा, अगर कुछ ले दे के बन जाही ता बना ले कहत रहें गा। चलो ठीक हे, तुमन ना सांझ के तीनों झन मोर कना मिलो, मोर घर में आहू तुमन सांझ के, ठीक हे? तब देखबो का करना हे तेला। देखो जी, मैं कहत रहें ना, बन जाही कहिके ले दे के। आज सांझ के घर वाला तीनों झन जाहू, थोर मोर दे दिहू, तहाँ ले ना लिख दिही, अउ कलो के ले लिखवा लिहू। सोझे पसीना के फुटत से बोहे हन, व्यर्थ जान नइ दिहू, ठीक हे? वाह रे डौकी, का बुद्धि पाए हस, कहाँ हे तोर चरण ह रे? चलो जी, तुमन का का गोठियाथो त, देखत नइ हो कम से त, अउ पाँव परे हँव कहत हँव। जय जोहार संगवारी मन, आप मन ला हमर ये गोदी के लफड़ा पार्ट 2 रोजगार गारंटी के वीडियो कइसे लागिस, कमेंट में बताहू। अउ लइका मन बड़ मेहनत करत हे गा, वीडियो ला लाइक, शेयर अउ चैनल सब्सक्राइब जरूर कर दिहो। अउ गोदी के लफड़ा पार्ट 3 घलो आने वाला हे, त ओकरो घलो इंतजार करहू, बहुत जल्दी लेके आबो।